दाजुपिन्सं चाहिँ काय्‌पिन्त दइ नि। हो, नां काय्, मलाई चाहिँ जिमि दाजुं चाहिँ नां काय् धाइ मखु। बाबु धाइ कि मल। हजुर। त पिहां वल कि छिमि बाबु थन वा धाइ, सिधै धाइ मल। ल काले यस्तो यस्तो, जितः काले धाइ का दकसियां। ल काले यस्तो यस्तो लेख्नु पर्यो, यस्तो यस्तो लेख्नु पर्यो, अब चाहिँ गरौँ धाइ धाइ याना चाहिँ यजु महर्जन दाइ चाहिँ छकः, त्यो चाहिँ साउट आउट। अब म्हुतुलायु दु के, मलाई एउटा कुरा सोधौँ, सोध न धाइ कलाःम्हस्यां धाइ, हानं दुईटा कुरा सोधौँ धाइ, ए, छिमि बाबु सन्नुपर्ने धाइ, धाइ। हजुर, हजुर। अले व चाहिँ जुया चाहिँ जि ला न्ह्याबलें नं थथे हे खः धाइ। हजुर। पहिलानिसें यो छु धाये वा, वाहियात ला धाये मखु, चञ्चल धाये का। हजुर। न्ह्याथाय् नं मखु ला, खँ ल्हायेमाःम्ह, पेपर, पेपर न्वनाच्वनेमाःम्ह का जि चाहिँ। हजुर। आ, झीगु मोहनी नकतियालय् चाहिँ ठ्याक्क आशाकाजी धया तयेमाली का, मज्यू ला नितेश धाल का। ज्यू न्ह्यागु तःसां ज्यू, जितः ला छु धाइ नि मल। अले आश्वासं हे इन्ट्रोड्युस आशाकाजी धया याउ का। जि अय् छुं हे सोचे याइ मखु दाइ, जि चाहिँ मस्त मगन छु, छु जुइ, जुइ का। हुने चिज पाइ, गो विथ the flow धाइ थें। नितेश, म्यारिड ला मखु ला? मखु। ले छुं सुर सार जुयाच्वंगु दु कि? दु। खः, पासा दु। छम्ह दु। आ, फर्स्ट दिने वनु। ल, लुगा ट्राई गर धाल का। आ, लुगा ट्राई गर्यो, पाइन्ट न्ह्यानु, पाइन्ट ट्रान्सप्यारेन्ट छ्यल दाइ। ट्रान्सप्यारेन्ट। खने दु छु। ट्रान्सलुसेन्ट टाइप जुल। पच, पच, खने दु छु। हजुर। पनौतीको सिचुएसनय् चाहिँ हानं छु जु धाइबलय् चाहिँ येल्लो कलरया लं जुया, किचा छम्ह छु। तासे जक छु, हानं किचापिं नाप जि यक्व हे ग्याः छु। मयः जितः। अले किचापिं तासे जु, त्यो अलग सिचुएसन। पनौती वनाच्वनु, गाडी गइम्हस्यां पहिल्यै धाउ छु। दाइ, हामी त 10 बजे भन्दा उता चलाउँदैन है, धया धाउ छु। सर्ट सिधःबलय् 12, 12:30 जुल का। गयाच्वनु। चुक्कु चुक्कु जुया गाडी चढाइरहेको कि उसले। मोनोसरो जेनिस ए नाच नाच। I love you all धया धाउ न्ह्याबलें। हजुर। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जि नवीन शाक्य, जि थौं हानं छिकपिनिगु न्ह्यःने नवीन शाक्य पोडकास्ट ज्वना वये धुन। थौं चाहिँ नि जितः साथ बीत किजा नितेश तण्डुकर वयादीगु दु होला। वय्कःया बारे धायेमाःसा वय्कः चाहिँ छम्ह युट्युबर, यो साथसाथै कन्टेन्ट क्रिएटर धायेमाल होला। अले नितेश तण्डुकर धाः छिकपिन्सं यदि भतिचा म्हसीके थाकुसा वय्कः चाहिँ आशाकाजी मला। हजुर दाइ। खः होला। ज्यू, आः जिं वय्कःयात लसकुस यानाच्वना। ज्वजलपा नितेश। ज्वजलपा दाइ। वेलकम। Thank you. थौंकन्हय् नितेश छुके व्यस्त होला, उके बारे भतिचा धयाबी ला? थौंकन्हय् चाहिँ वहे खः, थःगु हे भिडियो भचा भचा दय्काच्वना। हजुर। अले झीगु ज्यासः टिम नाप नं भचा भचा यानाच्वनागु दु। कन्टिन्यू जुयाच्वंगु दु? कन्टिन्यू जुयाच्वंगु दु। अले व बाहेक झीसं छुं ज्या नं यानाच्वनागु दु कि? आः चाहिँ रिसेन्टली चाहिँ मरु, पहिला ठ्याक्कै 1-1.5 महिना न्ह्यःने चाहिँ जि चाहिँ भिडियो एडिटिङ नं यानाच्वनागु दु। Video editing? Wedding video. हजुर। अय् चाहिँ यानाच्वना। कां नं वना, एडिट नं यानाच्वनागु खः। अले आः फुल टाइमय् युट्युबय् टाइम बियाच्वनागु दु का ला? आः चाहिँ फुल टाइमय् युट्युब। अले थःगु चाहिँ नितेश तण्डुकर धाः दु ला युट्युब? हजुर दाइ। ज्यू, उके बारे भतिचा झी स्वकुमि पासापिन्त धयाबी ला? व चाहिँ गेना सुरु याना, जि चाहिँ ठ्याक्क अराउन्ड गुलि दत, दत, यक्व हे दत धायेमाल मला। जापानय् दुबलय् चाहिँ थ्व छु धाये वा, सुरु यानागु चिज जुल। हजुर। जापानय् चाहिँ ठ्याक्क जि चाहिँ किचनय् ज्या यानाच्वनागु पहिला, अले किचनय् या, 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 या चाहिँ छकः छु जुल धाइबलय् चाहिँ थःगु न्ह्यपुलय् छु खँ ल्हात, अले थःत हे न्हिले मास्ति वल छु। हजुर। अले व खँ चाहिँ ठ्याक्क वःबलय् चाहिँ का एउटा बनाऊ भिडियो धइथें जितः लगे जू। अले उबलय् चाहिँ ठ्याक्क मोबाइल कयाः थःम्हेस्यां हे सिम्पली तक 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 दय्काः चाहिँ तयु, फेसबुकय् तयु व। हजुर। अले उबलय् चाहिँ एक दुई लाइक वयाच्वनीगु चिज छु दाइ, जिगु उबलय्। अले उबलय् चाहिँ ठ्याक्क व दय्कूबलय् चाहिँ, ओहो, 100 like for the first time छु। हजुर। जि चाहिँ खुसी जुल। अले ठ्याक्क ए, न्ह्याइपुसे थें च्वं धइथें यानाः चाहिँ अले थःम्हेस्यां हे दय्काः हःगु चिज जुल। अले थुके चाहिँ सबसे मेन धाइम्ह चाहिँ, हेल्प याइम्ह धाइम्ह चाहिँ जिगु यजु महर्जन धाइम्ह छम्ह पासा दु छु। आः नं जापानय् तिनि। जिगु गुलि नं कन्टेन्ट जिं यानाच्वनागु दु, स्क्रिप्ट राइटिङ झी निम्हेस्यां च्वनाः याःगु छु, आः तक नं। हजुर। अले वं चाहिँ ठ्याक्क आः तक नं सपोर्ट चाहिँ याइ का वं। ल काले यस्तो यस्तो, जितः काले धाइ का दकसियां। ल काले यस्तो यस्तो लेख्नु पर्यो, यस्तो यस्तो लेख्नु पर्यो, अब चाहिँ गरौँ धइथें यानाः चाहिँ यजु महर्जन धयाः चाहिँ छकः, त्यो चाहिँ साउट आउट। नितेश तण्डुकर धाः युट्युब च्यानल चाहिँ जापानय् जूबलय् खोले याये धुन का मला? हजुर दाइ। व लकडाउन न्ह्यः? लकडाउनबलय् जुइ। उबलय् छगू चाहिँ छगू फेसबुकय् चाहिँ म्वाः मरु जिगु छगू भिडियो भाइरल वन, छगू ककु त्वरी धइपति छगू। हजुर, हजुर। थ्व फर्स्ट युट्युब खोले यानागु हे झी नेपाल भाषां हे खः? आःतक मखु, मखु। नेपाली पहिला पहिला चाहिँ नेपाली नं याना। नकतिनि जुन फर्स्ट भिडियो धाल नि, जुन 100 लाइक्स वल धाल नि। हजुर, हजुर। व चाहिँ नेपाली कि नेपाल भाषा? नेपाली हे खः। नेपाली खः। हजुर, हजुर। व छु खः भतिचा? उबलय् चाहिँ एक्सप्लेन यानाबिल। छु धाये, अब म्हुतुलाइगु दु के, मला एउटा कुरा सोधौँ, सोध न धाये कलाःम्हस्यां धाये, हानं दुईटा कुरा सोधौँ धाये। ए, माफ गर्न सक्नुपर्ने धाये धाइगु छु। हजुर, हजुर। अले व चाहिँ जुया चाहिँ। ज्यू, आः नितेश, झी छकः नितेशयु बाल्यकालयु बारे भतिचा खँल्हाबल्हा याये नि। अवश्य दाइ। झी जन्मे जू हुर्के जू गन जुल? झी बंगलामुखी पाटनय् जुल। यलय् जुल ला? हजुर। ज्यू, आः मचाबलय् निसें नितेश थें भति फनी क्यारेक्टर खः कि, मचाबलय् सिरियस खः कि? अब जि ला न्ह्याबलें नं थथे हे खः रे। खः? हजुर। पहिला निसें अय् छु धाये वा, वाहियात ला धाये मखु, चञ्चल धाये का। हजुर। न्ह्याथाय् नं मखु ला, खँ ल्हायेमाःम्ह, पेपर पेपर न्वनाच्वनेमाःम्ह का जि चाहिँ। हजुर। व हानं छकः निकः चाहिँ प्याच पिच्च वइगु मखु ला, व हे जुया। हजुर। आः जुन थ्व क्यारेक्टर झीसं आस्काजियु क्यारेक्टर दु नि। हजुर। मला, उके नितेश व झीसं अन स्क्रिन, अफ स्क्रिन स्वयेबलय् क्यारेक्टर अथे अथे खः ला? सेम खः दाइ जि। सेम हे खः ला? पाये मपाः, न्ह्याबलें अथे खः दाइ जि। ज्यू, अले थ्व आस्काजि धाः क्यारेक्टर चाहिँ गेना सोच वल? आस्काजि धया अय् क्यारेक्टर चाहिँ गेना वल धाइबलय् चाहिँ जि चाहिँ व नां मतइनि छु। जिगु भिडियो नं दय्काच्वना। अले भिडियोलय् चाहिँ बायु क्यारेक्टर छगू दु का। अले मांम्हस्यां चाहिँ, "ओ बाम्ह" धया सःती। मला, अले ड्याडी, काय्म्हस्यां नं, "ओ ड्याडी, के छ? ओ ड्याड" याना मखु, न्ह्याइपुसे। क्यारेक्टरयु नां चाहिँ ठ्याक्क झीगु आशुतोषं हे छगू यानाबू धायेमाली। अच्छा। आस्काजि धया। आस्काजि धयाक उबलय् छकः चाहिँ झी चाहिँ नापं ज्या याये धुन छकः। आः झीगु मोहनी नकतियालय् चाहिँ ठ्याक्क आस्काजि धया तयेमाली का, मज्यूला नितेश धाल का। ज्यू न्ह्यागु तःसां ज्यू, जितः ला छु धाइ नि मला। अले आशुतोषं हे इन्ट्रोड्युस आस्काजि धया याःगु का। नितेशयु एकाडेमिक क्वालिफिकेसनयु बारे भतिचा खँ ल्हायेमाःसा? हजुर दाइ। गुलि क्लियर? जि चाहिँ एकाडेमिक चाहिँ अपाय्चं मजू, जिगु चाहिँ +2 क्लियर जुल। +2। हजुर। आः ब्याचलर्स ब्वनाच्वना, ब्याचलर्स 6 सेमेस्टर जि चाहिँ टुरिज्म स्टुडेन्ट जुल। ए, ए। ब्याचलर्स 6 सेमेस्टर ब्वनाच्वना टाइमय् चाहिँ जि चाहिँ ठ्याक्क जापानय् वनेगु जुरे जुल धायेमाली। अले जापानय् वना चाहिँ अन निहोंगो, जापानिज 2 वर्ष ति ब्वना। अले अन चाहिँ ठ्याक्क ब्याचलर्स चाहिँ कम्प्लिट याये मखन का जिं। अले अन छु ब्वनेगु हिसाबं वनेगु कि? स्टुडेन्ट। Student visa? हजुर। धायेबलय् गुलि वर्ष च्वन खन अन? अन अराउन्ड 4 वर्ष च्वना। 4 वर्ष? हजुर। अले ल्याहां वइगु कारण हे लकडाउन? कोभिड, हजुर। कोभिड-19, हजुर। ज्यू, अन छुं मेमोरेबल मोमेन्ट छुं सेयर यायेमाःसा? जापानयु ला मेमोरेबल धाइबलय् त दक्व हे मेमोरेबल का जापानयु चाहिँ। जि च्वनु चाहिँ फुकुओकालय् जुल। अन चाहिँ फर्स्ट टाइम जि ट्रेन खं छु। अले ट्रेन खने, वा, मखु ला। अचम्म परिरहेको कि अब झीगु थ्व दइ नि। छु धाये वा, माथि के ट्रेन गुडिरहेछ के। ए, ओभरहेड। त्यो बाटोको माथि। अच्छा। And I was like, first time train देखेँ, ला, चढ्न जाने, अब भाषा पिसो म हो। चढ्न जाने। ए, थःयु मोबाइल ज्वना चाहिँ, एक्सक्युज मी धया, मखु ला, जापानिजतपिं नाप खँ ल्हाना। ट्रेन जग्गा हुन्छ नि, बिदा भयो कि म ट्रेन चढ्न जाने कि। हजुर। एउटा सिटीबाट अर्को सिटी जाने, अनि त्यो सिटीमा घुमेर थः ल्याहां वयेगु छु। अनि चाहिँ जापानय् चाहिँ अय् फर्स्ट टाइम ट्रेन खं जुया चाहिँ ट्रेन चाहिँ न्ह्याइसं का जितः चाहिँ। जापान वनेगु धाइबलय् जस्तै ध्यबा कमायेगु हिसाबं जुल छगू ला, मला। अले मेन एकदम स्ट्रगल यक्व दु। अन ला गुलि झी खटे जुइ फत उलि हे ध्यबा कमे जुइ धाइ, मला। हजुर, हजुर। उ खः ला? उ डेफिनेटली खः दाइ। आः जि चाहिँ गथे धाइबलय् चाहिँ झीगु चाहिँ अन चाहिँ कस्तो भने अब 24 घण्टा भन्दा, 24 ला 28 घण्टा भन्दा बढी काम गर्न पाउँदैन धाइ छु। ए, ए। तर झी नेपालीतय् ओयर ला खः नि। विकली? विकली। अले त्यो गर्न पाउँदैन धाइ, तर झी आःयु ज्या यायेमालीगु हे सिचुएसन वइगु छु। मखुसा झीगु रेन्ट जक 60,000 दु अन। रेन्ट जुल, मतयु बिल जुल, अलग नाना थरी दु का, अय् जुया चाहिँ यायेमालीगु पति सिचुएसन वइगु का। जि चाहिँ अन दुइटा ज्या याना, न्हूगु किचनय् यानाच्वनागु छु, उबलय् चाहिँ सुथय्‌यु अराउन्ड 6 बजे निसिं 1 बजे तक छौ, अले 1 बजे निसिं 5 बजे तक छौ, झीगु गाक्को स्कुल जुल। अले हानं 6 बजे निसिं बहनी कस्टमर मवंतकले किचनय् यानाच्वनेगु। ज्वरय् याये गुलि सः? जि ला जापानिज चाहिँ जितः वः। खः? अच्छा। जापानिज डिस अलमोस्ट फुक्कं वः? अलमोस्ट ला धाये मखु, तर म्याक्सिमम झीगु किचनय् छु छु बने जुइ। हजुर। एज if in Japanese karaage type chicken दु, अले झीगु नाबे टाइप हटपट, अय् जुल। अले त्यो सालमन सिलमन झीगु माछापिं। अय् चाहिँ वः का। ए, फुक्कं थन हे स्यना वनागु? मखु, मखु, अन हे। जापान वनेगु जुरे गय् याना जू? आ, जापान वये यइजु महर्जन धइम्हस्यां हे खः छु। व पहिला सुरु वन। अले पासा मरु जुया चाहिँ छु याये, छु याये जुल छु। अले याकः जुल। का जि नं वनेगु छेँय् मला। थकमिंक अले ब्वनाच्वनागु का। जापानिज, व ब्याचलर्स ब्वःब्वं जापानिज नं ब्वनाच्वनागु जुल। अले ठ्याक्क एप्लाई याना स्वइबलय् चाहिँ CO धाइ ला छु धाइ, सर्टिफिकेट अफ छु। हजुर, हजुर। व जुया चाहिँ अले उबलय् चाहिँ ठ्याक्क जुरे जू का। अले इन्ट्रेस्ट दु कुकिङय्? कुकिङय् इन्ट्रेस्ट दु दाइ। अले झीगु नेवाः नसा गुलि ज्वरे याःसा अले? नेवाः नं ज्वरे याःसा जि। जि कुकिङ चाहिँ इन्ट्रेस्ट दुम्ह जुल का। मजां देके चाहिँ सः का। ज्यू, अले फर्स्ट जुन फर्स्ट युट्युब च्यानल खोले यानागु हे जापानय् जुल मला। अन चाहिँ आः नेपाली यानागु धयादियो मला। हजुर, हजुर। अले थ्व आः नेपाल भाषाया कन्टेन्ट दय्के धकाः चाहिँ सोच गबलय् वल ले? वय्, झीगु चाहिँ नेपाली, जिगु चाहिँ नेपाली बोले यायां नं नेवाः टोन वइगु छु। अले मिजंपिन्सं नं ठ्याक्क किन यो नेपालीमा गरेर नेवाःमै बना न त, गाह्रो हुँदा हुँदा, गाह्रो हुने हुने गरी त्यो मखु ला। किन बनाएको? किन बनाएको? बरु नेवाःमै बना, नेवाःको जति अडियन्सहरू हुन्छ, उनीहरूले हेर्छ धया चाहिँ जिं नेवालय् कन्टिन्यू याना। फर्स्ट झी नेपाल भाषा छुं कन्टेन्ट दय्कूगु याद दु ला? फर्स्ट चाहिँ झीगु चाहिँ आयु कलाःया छगू बेइज्जत यानागु पति छगू दु का। थः डबल रोल हे? हजुर, हजुर। छु धया यानागु पति? व जात्राया नखःया धाल ला, छु धाल ला? जिं नं ल्वःमन धुंकल, खः ला मखु ला हे ल्वःमन धुंकल जिं नं। उबलय् दय्कूगु 3-4 वर्ष हे दत। अले आःतकया नितेशया जुन क्यारेक्टर दु नि, नितेश तण्डुकार धाःगु च्यानलय्। हजुर। नितेश एज अ हस्ब्यान्ड व वाइफ। हजुर। व हे निगू क्यारेक्टर खः? अले काय्म्ह दु। काय्म्ह नं दु ला? काय्म्ह दु, अले जि उबलय् चाहिँ मामा नं दु, आः चाहिँ मपिकनि। मामा नं दु, अयु छु धाये, काय्या गर्लफ्रेन्ड नं जि हे। हजुर। अयु का। पहिला ला थःम्हेस्यां अथवा पासाभाइं नं धाःगु हिसाबं, न्ह्यइपुकेगु हिसाबं सुरु यात का, मला? हजुर, हजुर। तर आः ला नितेशपिनिगु छगू टिम अप हे जूगु दु होला, ज्यासः फिल्म्स धकाः, मला? त्यस्तै। अले आः नितेश तण्डुकर युट्युब च्यानल व आः ज्यासः फिल्म्सय् वइबलय् हजुर। गुलि डिफरेन्स गुलि दु ले? आः ज्यासः धइबलय् चाहिँ झीगु टिम हे जुल। हजुर। ज्यासः नाप आस्काजी चाहिँ अन वनीगु जुल छु। हजुर। अले जिगु च्यानलय् चाहिँ आस्काजीया रियल बहल छेँय् च्वंगु पति जुल का, व चाहिँ। हजुर। कलाः नाप, काय् नाप छेँय् च्वंगु पति छु जुइ। अयु चाहिँ जिगु चाहिँ पर्सनल जुल का, व आस्काजीया जक लाइफ जुल व चाहिँ। तर ज्यासः धइबलय् चाहिँ झीगु दाइमन जुल, खोब्लु, झीगु मनोज सर। खः, खः। अले आशुतोष, इरा, सञ्जना म्याम, अर्पण, झी चाहिँ दक्वं चाहिँ अन जुल। सो टिम अप जुल, मला? हजुर। जुन न्हाचः नितेशं धाल नि, थ्व आस्काजीया क्यारेक्टर ब्यूम्ह हे आशु धाल। ल, वस्यां न्ह्यः चाहिँ आस्काजी धकाः क्यारेक्टर हे मरुनि का, मला? क्यारेक्टर मरु मखु कि, अयु, क्यारेक्टर ला दु, नां चाहिँ आशुतोषं ब्यूगु जुल छु। ए, पहिला चाहिँ छु नितेशया क्यारेक्टर? बा, बा जक धाये रे। बाया बा? मांया चाहिँ रूपा धाये रे। रूपा धाये रे। अले काय्‌पिं? काय्‌या नं नां आःतक नं मरुनि। काय् धाये जक धाये छु। ए, ए। ओ, दादीपिन्सं चाहिँ, काय्‌पिन्त दइ नि। ओ, नां काय्, मलाई चाहिँ जिमि दादीनं चाहिँ नां काय् धाइ मखु छु। ए, ए। बाबु धाइ कि मला। हजुर। त पिहां वल कि छिमि बाबु थन वा धाइ, सिधै धाइ मला। अयु का, ओ, काय्‌या नं आःतक नां मरु, मांया चाहिँ रूपा धाये छगू तयार याइगु जिं। अले आः थ्व याकः चाहिँ एक्ट यायेबलय् व, मला, एज अ टिम ज्या यायेबलय्। हजुर। गुपति अःपु ले? डेफिनेटली याकः चाहिँ याकः चाहिँ अःपु ला? हजुर। जिगु चाहिँ चिरौपति छगू टिम छगू दु। खः? थःगु छगू क्यामेराम्यान जुल। हजुर। अले ठक्क झीगु चाहिँ पासापिं दु धायेमाली। सुरुनिसें? सुरुनिसें ला मरु, सुरुनिसें चाहिँ थः हे मोबाइल थ्यना जुन्यु जुल। खः, खः। आः चाहिँ भचा छकूचा एक। ए, आः चाहिँ नितेश तण्डुकरया छगू छुट्टै टिम दु का, मला? चिरौपति। अले व सम्बन्धी चाहिँ झीसं भतिचा बिगर अडियन्सय् अथवा भति प्रोफेसनली वनेत चाहिँ ज्यासः फिल्म सुरु याःगु जुल का ला। अले उके चाहिँ झी नेवाः ख्यलय् फुक्कं पपुलर आर्टिस्ट त धायेमाल छिपिं, मला, फुक्कं छगू सम अप याना उके ज्यासः वःगु जुल का ला। व हे खः दाइ। पहिलाया आः कम्पेयर यायेबलय् ला नितेशपिं फुक्कं छम्ह छम्ह मेम्बरपिं हे थौंकन्हय् एकदमै फुक्कसियां म्हस्यू, मला। हजुर दाइ। गुलि स्याटिस्फाइड नितेशपिं? नांया हिसाबं चाहिँ I am so satisfied. मनूपिं ठ्याक्क नापलाइबलय् नितेश दाइ मला धया छकः फुर्का वइ, थक्क थक्क एक व टाइमय् चाहिँ I feel proud धायेमाली का। हजुर। नितेशत मेन माःगु चाहिँ छु, ध्यबा खः कि नां खः? धायेमाः चाहिँ बोथ का, यो प्यारललमा जान्छ कि। नाम पनि भएर पैसा पनि कमाउनु पायो भने धेरै राम्रो हो। हजुर। तर फाइनेन्सियली थौंकन्हय् चाहिँ यो भिडियो, थ्व झीगु भिडियो नं धया चाहिँ यक्व हे थाकु का थ्व टाइमय् चाहिँ। हजुर। जिं थ्व ध्यबाया खँ छाय् हयागु धाःसा, मेनली झीगु नेवाः ख्यलय्। हजुर। मला। नां चाहिँ यक्व हे दु छु। नितेशपिं, मनोजपिं, आशुपिं न्ह्याम्ह नाप खँ ल्हाःसां। हजुर दाइ। म्हमस्यूपिं सुं हे मदयेधुंकल। मला। तर आः ध्यबा छिमिसं गुलि कमय् यानाच्वंगु दु धकाः न्यने मास्ति मवयेधुंकल छु, अय् स्थिति दु आः, हजुर, मला। हजुर। उकिं अय्सां सस्टेन ला जुयाच्वंगु दु नि? भचा भचा जुयाच्वंगु दु जुइ। व ला याये माल धाइ नि। सस्टेन जुइ फइच्वंगु दु कि अझ थाकुइच्वंगु दु? थाकुयाच्वंगु दु दाइ। आः तक नं? डेफिनेटली। थ्व चिजय् चाहिँ भचा थाय् थाकु का। ज्यासः फिल्म छकः साइडय् तये मला। हजुर। नितेश तण्डुकर धाःगु युट्युब च्यानल। हजुर। नितेशं चले यानाच्वनागु लगभग 4-5 वर्ष दत जुइ मला। हजुर। तर आः तक थ्व टाइमय् थ्यंबलय् आः उकिं सस्टेन हे जुइ थाकुनि कि, अथवा भतिभति जुयाच्वंगु दु कि गथे? युट्युब च्यानल धया, युट्युब च्यानल ला झीसं ध्यबा व ला वइ हे मखु छु आः तक नं। व आः भचा भचा दु खः मला। अलिअलि हेरिन्छ, अलिअलि व छु धाइ झीगु एडसेन्सले जति आउँछ त्यति मात्रै हो छु। खः, उलि जक खः। हजुर। स्पोन्सरपिं गुलि वः ले? जितः चाहिँ आः तक मवःनि। आः तक मवःनि। मवःनि। छम्ह हे मवःनि। एनी 112 मला। हजुर। डेफिनेटली कल यानादिसँ। हजुर, हजुर। उगु बेला थौंकन्हय् आः झीगु नेवाः ख्यः बाहेक नेपालय् नं थौंकन्हय् ला भतिचा नोन फेस जुल होला, एडभर्टिजमेन्ट। हजुर। मला अयुंलिं सां सःतू, अयुंलिं नं मवःनि? छौ निगू वःगु दु। हजुर। अखन छौ निगू वःगु खः याना। व जिं नं प्रायः आशु नाप नापलाइबलय् नं वय्कलं नं न्ह्याबलें वय् खँ ल्हाइ छु। झी प्रोफेसनली वनेमाल। हजुर। मखुसा झी नेवाः कल्चर निसें फुक्कं प्रिजर्भ यायेमाःगु ला झीगु छगू रेस्पोन्सिबिलिटी खः। हजुर। तर सस्टेन नं जुइमाल। ओए। मला, उकिया लागि चाहिँ झी भति प्रोफेसनली नं वनेगु धकाः धाइच्वनी छु। हजुर, हजुर। सो, अय् छुं प्रोसेस छुं मजुन ला? झीगु चाहिँ एज एन पर्सनली चाहिँ जि चाहिँ मजुन, एज एन झीगु थ्व ज्यासः टिम चाहिँ जुयाच्वंगु दु, बिस्तारै जुयाच्वंगु दु। अखन तिनि झीगु ख्याः वल छगू। हजुर। झीगु चाहिँ आः व सेन्सर्ड हे जुल छु, खः, खः। As an film. हजुर। अले अखन झीगु, जि चाहिँ अपाय्चं चाहिँ सोचे मयाना झीगु थ्व ज्यापु समाजय् जूबलय् नं। हजुर। चारवटा सो दु, चारवटा हाउसफुल जुल। खः। अले कीर्तिपुरय् नं यानाबलय् व नं हाउसफुल जुल। हजुर। अले व चाहिँ बिस्तारै जुयाच्वंगु दु, एज एन ज्यासः टिम चाहिँ। हजुर। ज्यू, आः छकः हानं झीगु नितेशया जुन जापानया छगू स्ट्रगल जुइ नि। हजुर। प्रायः मनूतय्सं अन वनाः चाहिँ ल्याहां वये धुंकाः का एटलिस्ट छेँ छखासां दय्के धकाः सोचे यानाः वनी मला। व गुलि पुरा जुल ले? छुं हे पुरा मजुल। छु धाये वा, व जापानय् वन, अन च्वंगु ध्यबा अन हे फुत छु धाइ। ज्या नं याना। यक्व हे अन्त ज्या ला याये माःगु जुल। ज्या या या, जति पैसा आउँछ, दक्वं अन हे याये का। गुलि वर्ष च्वनु धायो? जि 4 वर्ष च्वना। 4 वर्ष तक अथे हे ला? झीगु थ्व स्टुडेन्ट लाइफय् चाहिँ भचा थाकु जुल छु न। हजुर। झीसं चाहिँ अब काम गर्‍यो, महिनाको अराउन्ड कति झीसं, जिं 1.50-2 अय् कमाइ याना का। अले झीगु रुम रेन्ट हे वनी, दक्वं याना वनी, महिनाले एक एक जक सेभिङ याना वंसां लास्टय् व झीगु स्कुलय् पुलेमाःबलय् 10 लाख छकलं पुलेमाली। अले व सेभिङ याःगु अर्थ हे दक्वं स्कुल त जक हे छु। ए, ए। झीगु अले चाहिँ भचा थाकु का जापानय् चाहिँ। खास पिहां वनेसा न्ह्यः सोच छु दु छु? अन हे वना, अन हे कमय् याना, अन हे सेटल जुइगु बिचार खः कि, अथवा कमय् याना ल्याहां वयेगु बिचार दु? जिगु ला अन हे च्वनेगु बिचार खः। सो फर्स्टमा जाँदाखेरि चाहिँ त्यहीँ अब नफर्किने, म त्यहीँ बस्नु। लाइफ पनि रमाइलो थियो। अब ठ्याक्क व कोभिड मवः जूसा जि हानं ल्याहां नं वइ मखु जुइ। ए, ए, बांलाना च्वंगु हे खः। बांलाना च्वंगु हे खः जि। अले खास ल्याहां वये माःगु चाहिँ छु, व कोभिडं याना? कोभिड, किचन ज्या जुल, अले दक्वं अराउन्ड गुलि 3-4 महिना ला द्यामदुम हे बन्द जुल नि। अले दक्वं छुं हे इन्कम हे मन्त छु। ए, ए। अले थाकुया चाहिँ ल्याहां वये माःगु। आः हानं वनेगु अथे छुं बिचार दु कि? आः ला मरु। मरु ला? आः ला थन हे अलिअलि राम्रो हुँदैछ, अब यहीँ गरौँ भनेर सोच्ने। नेवाः कन्टेन्ट तर नेपालीं हे यानासां याना अट्र्याक्ट यायेगु छुं सम्भावना मरु ला? व दइ तिनि, व नं दइ, डेफिनेटली दइ। अब यो बिस्तारै हुन्छ। नेवाःबाट पनि निस्किएर अब नेपालीमा। छाय् धाःसा थ्व ख्याः वल धाल नि, आखुन्हु नं जिं पोडकास्टय् थुकिया बारे खँल्हाबल्हा जुल। मला, हजुर। आः थ्व ख्याः वलया लागि टिकट सेल हे याये माल छु, अनलाइन हे मला, हजुर। मज्जां सुइतं वा वा धाइच्वने माः नि। हजुर, हजुर। धायेबलय् अडियन्स अथे जुइगु ला। हजुर। मला, आशु जिनिस त सायद जिं 1 वर्ष न्ह्यः हे थन पोडकास्टय् खँ ल्हानाबलय्, हजुर। इमिसं अबलय् धाल छु आशुं चाहिँ। दाइ, जितः चाहिँ थुलि कन्फिडेन्स दु कि जिं थथे याना यात ला हो। अडियन्सत चाहिँ सत्य माली मखु, आफै वइ रा, अबलय् कन्फिडेन्स दु छु। धायेबलय् ला छिमु फ्युचर प्लान छु दु? बिस्तारै नेपालीले ला वने मानि त छि नेपालले नं दक्वं देके मानि का व चाहिँ। हजुर। एज एन मखु ला, जि याकः जूसां जुल, छि ज्यासः टिम नाप दक्व मिले जुया जूसां जुल। व देके मानि का, नेवाः जक धया च्वनाच्वन नं पचा। थः नेवाः जू हिसाबं व छौ बचय् हो मला। हजुर। थुके नं प्रमोट याउ ला दये दु। हजुर। तर झिउ कल्चर नं आः फुकिस्तं क्यनेत ला इमिसं थू भाषा नं माल। हजुर, हजुर। फर इक्जाम्पल, आः साउथ मुभी धाःथें। हजुर, हजुर, हजुर। मला। जस्तै नेवाः भाषां देगुसां डब यानासां एटलिस्ट। हजुर, हजुर। मेन झिउ ला कन्टेन्ट ला एकदम, एकदम बांबांलाउ दु। हजुर। मला, अब छिमिसं देगु व यःमरि पुन्हि हे जुइ मला। ठ्याक्क। उके सायद पुजल नं दु बटी। हजुर, हजुर। व स्वयेबलय् नं एकदमै बांलाः नि। उके नं मिनिङ निसें फुक्कं मज्जां क्लियर यानाच्वंगु दु मला। हजुर। अले नितेश तण्डुकर युट्युबं चाहिँ फ्युचरय् चाहिँ छौ दइ नि, छौ एम कोलाबरेट याना वनेगु ला जुइ जुल। तर नितेश तण्डुकरं चाहिँ जिउ युट्युबं चाहिँ एटलिस्ट थन तक ला जिं थ्यनी नि रा, अथे छुं सोचे यानातयागु दु ला? जि अय् छुं हे सोचे याइ मखु दाइ, जि चाहिँ मस्त मगन छु, छु जुइ, जुइ का। हुने चिज पाइ, गो विथ the flow दाइ ते। हुने चिज भइहाल्छ। जाउँ। मान्छेहरूलाई इन्टरटेन गर्नै पर्‍यो। हजुर। इन्टरटेन गर्दै जाउँ। के हुन्छ, देखा जाएगा दाइ ठिक। जुन छौ छिमु छौ टिम अप दु नि, हजुर। व नं छौ लकं हे जुइ थें च्वं छु। हजुर, हजुर। थौंकन्हय् झी न्ह्यागु हे ख्यलय् स्वःसां व छौ एज अ टिम हजुर। याना वने धइ सिक्क थाकु छु। हजुर, हजुर। अझ मेन ला ध्यबा मवय् थासय् छु। मला, ध्यबा दुसा चाहिँ मनूत बरु यः मयःसां एक्ट याः वइ, मला। हजुर। तर ध्यबा मरु आः जस्तै न्हाचः अफ स्क्रिन नं झिउ खँ जुल नि। हजुर, हजुर। मला, खास थन ला वयुस्यां अझ थःयु खल्तिं तयेमाः धाल। मला। थःयु व धाइबलय् छौ प्यासन खः नि। खः दाइ। झिउ चाहिँ वय् थःयु भिडियो देखेर चाहिँ आफ्नो पर्सनल्ली पनि त्यो चाहिन्छ रहेछ कि। अब आओस् नआओस् त्यो पछिको कुरा भयो, वइ मवइ पछिको कुरा जुल। तर थःयु चाहिँ व प्यासन जुया चाहिँ म, ए, न्ह्याइसु नि, गरौँ, तैथे याना चाहिँ झीसं चाहिँ थःयु तयार याये माःगु रे। नितेश म्यारिड ला मखु ला? मखु। ले छुं सुर सार जुयाच्वंगु दु कि? दु। खः, पासा दु। छम्ह दु। ए, अले छु, आः याकनं भ्वय् नि खनेगु खः कि गथे? कि टाइम काये मानि? दइ जुइ मस्यू आः दाइ। व नं धाये फइ मखु जि। परिस्थिति छु वइ? व हे खः दाइ। जुइ का बिस्तारं छु जुइ मवइ त गो विथ the flow दाइ, दाइ। छु आंगन पासाया नां छु जुल? बिनु महर्जन। बिनु महर्जन। झी त्वालय् खः कि? मखु, सतुंगलय्। सतुंगलय् ला। जिउ गेना नापलाउ भतिचा खँ ल्हाये जिउ ला। फेसबुकं हे खः। फेसबुकं हे खः ला। व चाहिँ पहिला चाहिँ भिडियो स्वयेगु खने जिगु। अच्छा। अले टाइप याना हल्का, च्याट याना हल, राम्रो छ भिडियो, त्यहाँनिर ह्याङथ्याङ खँ खँ जुल, लास्टय् मस्यू छु दु। आः चाहिँ एकदमै ट्रु रिलेसन जुइगु का, मला? उइ छेँ नं स्यू, जिगु छेँ नं स्यू। हो ज्यू ला, थौंकन्हय् वय् ला जमाना गयो पानु हो ला। हजुर। पहिला सा लमियु जमाना सा, थौंकन्हय् फेसबुकयु जमाना जुल का ला। Kind of. अले वय्कः चाहिँ थ्व फिल्डय् गुलि इन्ट्रेस्टेड ले? व zero interested. Zero interested? इन्ट्रेस्टेड मरुम्ह। स्वये जक याःम्ह जुल का, मला? जिं गुलि धाये नं बरु फिमेल क्यारेक्टर छं हे या। म्हा। सिद्धे नाइ। खः, जि उके वयेत्यनागु खः। छाय् धाःसा नितेशयु नं छौ नां जुइगु ला, मला। हजुर। व हिसाबं भतिचा यक्व स्वयेगु खःसा, भतिचा उके नितेश तण्डुकर युट्युबय् नं। हजुर। मिसायु क्यारेक्टरय् मिसा हे हया, अथवा काय्‌यु क्यारेक्टरय् काय् हे हया, याना याःसा अझ बांलाइ थें च्वं छु। ए जा, वइत गुलि धाये नं छु। वा बरु मला। छ हे या, मला। धाये धाये हो। म्हा। नाइ, नगर्ने, सिद्धे छु। व मवःसां जिं धाये नं चाहिँ। आः ला नितेश धाःबलय् ला सायद म्हगुसिपिं उलि दइ मखु छु। झी नेवाः ख्यलय्, मला। हजुर। तर व हिसाबं चाहिँ भतिचा अपडेट जुइमाः थें मच्वं ला? आः, छु धाये, आः जिगु कला चाहिँ आः जि हे जुल, मला, रूपा तया। हजुर। आः मनूपिन्त चाहिँ मेम्ह हल्की चाहिँ यइ मखु थें च्वं का जितः चाहिँ। अय् जुया चाहिँ जि थः हे यानाच्वनेगु छु। बरु मेगु क्यारेक्टर अखुन तिनि जिगु छगू भिडियोलय् चाहिँ छु धाइ, अबु मेसिगु केहेँ। हजुर। अले मेम्ह नानु वइ दु, सञ्जिला महर्जन। हजुर, हजुर। व चाहिँ वं याःगु दु का उबलय्। अब बिस्तारै अब यो क्यारेक्टरहरू बढाएर लाने चाहिँ विचार छ। तर यो आमाको रोल चाहिँ जिं हे याये छु। नितेश त यःपट्टि क्यारेक्टर छौ नितेशं हे मला पोर्ट्रेट याना। हजुर। अले मेगु मेगु चाहिँ बरु गेना ज्यू। थौंकन्हय् ला फुक्कसितं हायर याना नं फइ मखु। हजुर। न्हाचः आंकन पासा फेसबुकं वः धाःथें। अय्‌पिं ला वः झिने फ्यान्स तक जिं नं म्हितेमास्ति वः। ए धाये सुं मवः ला? मवः? जि नाप चाहिँ मवः। छम्ह निम्ह वःगु खः पहिला, आः चाहिँ मवः का। पहिला मखुसा झी भोलुन्टरी नं सुं इन्ट्रेस्टेड दु कि धाये, याना छगू पोस्ट तया, मला, याना याना वंसा भतिचा ग्रो जुइ थें च्वं। खः दाइ, व चाहिँ खः। ल। पहिला आसुपिनिगु नं, व थःम्हेस्यां क्यामेरा ज्वनाच्वनीबलय् हो, मला, आः छिमु जुन थ्व मखं त्वाःया ग्वाः। थन तक वःबलय् ला, ओहो, क्वालिटी ला आकाश जमिन पार। हजुर। अथे जुयावनी खनी जो। व ला खः दाइ। मखं त्वाःया ग्वाःया नां वये वल ला। छिपिं फुक्कं झीगु होल ज्यासः टिमत एकदमै यक्व यक्व कङ्ग्रेचुलेसन्स ला। छिमु यक्व स्वयेबलय् फर्स्ट चाहिँ माया मदुला जुल। अन वया थ्व मखं त्वाःया ग्वाः। हजुर। वस्यां व बांलाना वनाच्वंगु दु छिमु। Thank you दाइ। ज्या ला एकदमै फुक्कसियां एप्रिसिएट यानाच्वंगु दु। आः झन व ख्याः वल नं जिं ला मस्वयानि, आः याकनं वये मला। अवश्य। व नं प्रायः मनूतय्सं एकदम बांलाः हे धाइच्वंगु दु। ज्यू, आः नितेशत चाहिँ जिपिं फुक्कसियां चाहिँ एज अ कमेडियन धाः म्हसीकाच्वंगु खः मला। हजुर। जस्तै जिं उखुन्हु मनोजपिं नाप खँ ल्हानाबलय् नं आः इमित डिफरेन्ट क्यारेक्टर याये यः अथे खँ जुल मला। हजुर। आः नितेशत नं आः थ्व कमेडियन बाहेक नं मला। हजुर। मेगु मेगु रोल नं निभे यायेगु छुं सोच दु कि? डेफिनेटली दु नि दाइ। जितः चाहिँ पर्सनली चाहिँ कमेडी ला यायेगु जुइ जुल। हजुर। तर पर्सनली चाहिँ जितः नं व इन्टेन्स भिलेन त दइ नि। झन् भिलेन ला। झन् अपोजिट ठ्याक्कै। अपोजिट। भिलेन धाइबलय् नं झीगु अयु ग्याङ्स्टर टाइप छु। झीगु थ्व विक्रम मुभीलय् झीगु लास्टय् वया रोलेक्स धाइ छगू दइ नि। हजुर, हजुर। रोलेक्स भाइ धाइ व छगू मुभी धुच्छि जुल। हजुर। लास्टय् वया ठ्याक्क बिंक व रोलेक्स छगू वयेबलय् व सिन हे मेकथे छु। जितः चाहिँ अयु इन्टेन्स रोल नं छगू निगू चाहिँ याये मास्ति वः का। If possible, गर्छ होला पछि। ए, ए। वय् ला मनूतय्सं एक आशुकाजी धकाः सुनां सुनां म्हस्यू, इपिं अचम्म जुइ नि हानं। मला। जिमिसं ला थौं कमेडी, एज अ कमेडियन यय्काच्वना। हजुर। वय् ला भिलेन जुइ यः धाःबलय् ला। यः दाइ। तर उ भिलेन धाइबलय् नं अयु भिलेन मखु कि झीगु ग्याङ्स्टर टाइप छु। खः, खः। टक्क मिंक दाह्री दिह्री पाले याना मखं ला अयु। झीगु छु धाइ व एनिमल मुभी हो। हजुर। बबी देओल टाइप। बबी देओल टाइप। अयु छुं क्लिप अथवा छुं अयु युट्युब भिडियो अयु छुं दय्कूगु दु ला? अयु चाहिँ मरु, दय्कूगु चाहिँ मरु, इन्ट्रेस्ट चाहिँ दु का, जिगु चाहिँ दक्वं कमेडी हे जुयाच्वन आःतक। खः ला, आःतक नेगेटिभ रोलय् अयु छुं पिहां मवःनि का ला? मवःनि, मवःनि। ज्यासः फिल्मस्यु फर्स्ट म्युजिक भिडियो धायेबलय् ला माया मदुला जुल मला? हजुर। छुं थाकु अथवा छुं मेमोरेबल मोमेन्ट छुं दु ला? माया मदुलायु ला सिचुएसन हे अलग दइ छु। हजुर। फर्स्ट दिन वनु झीगु, दाइनं याद याना ला मयाना, जिगु दक्व सबको नर्मल नर्मल लुगा छ, म एकजनाको मात्र झिल्के लुगा छ छु, अन येल्लो कलरयु। हजुर। दाइनं याद याना ला हो। फर्स्ट दिन हे वनु। ल, लुगा ट्राई गर धाल का। लुगा ट्राई गर्यो, पाइन्ट न्ह्यानु, पाइन्ट ट्रान्सप्यारेन्ट छ्यल दाइ। ट्रान्सप्यारेन्ट। खने दु छु। ट्रान्सलुसेन्ट टाइप जुल। पच पच खने दु छु। हजुर। खने दु। डान्स यायेमाःगु सिचुएसन दु फेतना। जेनिस दाइनं वया, नितेश, भोलि त्यो के भन्छ, इनर एउटा, त्यो थर्मोकोट। थर्मोकोट। त्यस्तो लगाएर आऊ है, त्यो त पुरै देखिरहेको छ तिम्रो धाल का मला। हो र दाइ? हो ल ल। व न्ह्याना पाइन्ट, न्ह्यानु पाइन्ट हानं बुइ थें छु। ए, टाइट जु। टाइट जु। हजुर, हजुर। का छु या छु या का, कपाल न्ह्याथें यानासां यायेक रे। कन्हय् सुथय् ठ्याक्क वना, वन मलानि ठ्याक्क रायेक छु, व एङ्कल क्याक्र्याक्क छु। फर्स्ट दिन तुति मर्के जुल, अले ठ्याक्क झीगु कोरियोग्राफर, असिस्टेन्ट कोरियोग्राफर झीगु दिया शाक्य, के हो दाइ? ल बस्नु, पछि डान्स गर्नुपर्छ। फर्स्ट दिनमै तपाईँले एङ्कल मर्काएर यो के गरेको? मला दिए। अनि बस्नु, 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 अब त नचल्नु, नचल्नु धाल मला। झीगु हानं आर्ट यायेमाःगु, ज्यासः बजार धया फर्स्ट दिनय् क्यनेमाःगु। खः, खः। ए, यानाच्वन, यानाच्वन। धन्न जुल छु, अले व लकां नं छु धाये, व छालायु जुल। ठ्याक्क एङ्कल वनाच्वं, दाइनं याद याना ला मयाना ला। ठ्याक्कै नं फर्के जू सिचुएसनय् जि तुति स्याना जबरजस्ती फर्के जू दु छु। व भिडियोलय् नं दु छु। अब फर्स्ट दिनयु जुल का, हानं कन्हय् खुन्हु झी पनौती छु। पनौतीको सिचुएसनय् चाहिँ हानं छु जू धाइबलय् चाहिँ व येल्लो कलरयु लं जुया किचा छम्ह छु। ए। तासे जक छु। हानं किचापिं नाप जि यक्व हे ग्याः छु। मयः जितः। ए, ए। अले किचापिं तासे जू, व त्यो अलग सिचुएसन। न्हिं मासे व अलग सिचुएसन। जात्रै जू नि माया मदुलालय् ला। खत्रै। जेनिस दाइपिं दक्व जाना वन धुंकल। जितः न्हिं मास्याः च्वं छु। फर्स्ट जितः न्हिं, जेनिस दाइ न्हिं मास्याल, जितः न्हिं मास्याल। न्हिं खः, न्हिं खः। थ्व सट सिधय्‌सां नवनीगु खः धाल। सट सिधौ, इपिं नवन। आस्ता स्वया, नितेश, अब तिम्रो सट है, तिम्रो सिङ्गल सट, व सिङ्गल व सट नि। हजुर, हजुर। जिगु का नि, मास्या क्याल दिनु। धन्न रोजमान सरं चाहिँ ट्याक्क मिंक समोसा सिमोसा, रेड बुल सेड बुल हया बिया। ठ्याक्क हानं व चान्हय् सिचुएसन अजब गजब। मनोज सर व जेनिस दाइ नं जगय् खंगु छु। पनौती वनाच्वनु, गाडी गइम्हस्यां पहिला हे धाउ छु, "दाइ, हामी त 10 बजे भन्दा उता चलाउँदैन है" धया धाउ छु। सर्ट सिधःबलय् 12, 12:30 जुल का। गयाच्वनु। चुक्कु चुक्कु जुया गाडी चढाइराखेको कि उसले। मनोज सर जेनिस दाइ, ए! नाच, नाच। वाइल्ड सिचुएसन, म्वाये मदु ला इलो। झासँ फिल्म्सया फर्स्ट प्रोजेक्ट हे व हे खः ला? व हे थें च्वं जितः। अले सेकेन्ड धायेमाःसा मखं त्वाःया ग्वाः? मखं त्वाःया ग्वाः। अले थ्व मखं त्वाःया ग्वाःया ला एकदमै बांलाःगु रेस्पोन्स वयाच्वंगु दु होला। हजुर। थुके छुं मरु मेमोरेबल मोमेन्ट्स त? उके चाहिँ मेन धइबलय् चाहिँ जेनिस दाइ व मनोज सर जुल नि। खः। जि चाहिँ ठ्याक्क तुं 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 छाना। जिगु चाहिँ सर्ट झीला ठ्याक्क मिंक व आर्ट डाइरेक्टर छम्ह आयुष धाइम्ह दु। इपिं नाप गफ यानाच्वनीगु छु। जिगु ला अपाय् त छुके छुं हे मरु। मेन छौ मज्यू धइपट्टि व ग्वंगः छम्ह छु। ग्वंगः जं गातौ जितः। खः, खः। भकिक नयु। तुंगै गना पनि नि। छ्या। त्यो ग्वंगः जन माउ। अले ठ्याक्क ल सर्ट ओके धाल। वना सिल्यु। ए, भरेन छ, फेरि एकचोटि, फेरि एकचोटि। नका। दुं, दुंगे न, उ ल, छिए न, उ न, जि उ ल। फुक्कं अडियन्सपिन्सं छु स्वये धाये, थिपिं सेलिब्रिटी जुइगु ला, थिपिन्सं चाहिँ यक्व कमेन्ट च्वंगु दु, झीसं नं याये धाः वइच्वंपिं दु छु। अले इन्भेस्ट याइ, अले इमिसं वये ला खः नि। हजुर, हजुर। 2-3 महिना, 6 महिना लिपा सी छु। हजुर, हजुर, हजुर। अय्‌पिं यक्व दु नि। यक्व दु। तर वे थाकु थुके चाहिँ छु धाये वा, यही गरेर म होला खान्छु, यही गरेर म पैसा कमाउँछु धाये चाहिँ यक्व थाकु थुके चाहिँ म थ्व चाहिँ झीगु प्यासन जुया चाहिँ झीसं चाहिँ यानाच्वनु जुल। हजुर। थुके वइ धइगु चाहिँ झीगु चाहिँ आदक नं मरुनि छु। झीसं भिडियो याइ, भिडियो वइला मवइला। मला। खः। व झीसं इन्भेस्ट याये धुंकल कि। अखन यो भिडियो छौ कायमन। लाग्छ के खानलाई कसैले पैसा नलिए पनि खानलाई पिलाउनलाई भए पनि पैसा लाग्छ जो। अब पैसा लगे जुइ धुंकल कि ठ्याक्क भिडियो न व खाने पैसा पनि उठेर आउँदैन कि कहिलेकाहीँ। खः, खः। त्यही हुन्छ कि। अब स्पोन्सर आउने भयो, त्यो अलगै कुरा भयो, तर एज if in थ्व एडसेन्स धाइला छु धाइ युट्युबमा वइ उन वइ मखु छु। झीगु चाहिँ वे वे टिम अप गुलि अप्वः जुयावन, गुलि क्वालिटी बांलानावन। हजुर। वे हिसाबं झनै मला डिभाइड जुजुं वनीगु जुल। हजुर। व जुल झनै थाकुल। हजुर दाइ। अन झीगु ख्यलय् अथवा नेपाली न्ह्याथाय् नं थौंकन्हय् व ल्हाः ज्वना च्वय् सालीपिं एकदम कम नि। हजुर, हजुर, हजुर। व जुनि चाहिँ थःम्हेस्यां फुल्ली थःम्हं बांलाना थःम्हेस्यां स्ट्रगल याये फुसा चाहिँ वःसां जिल मला। हजुर, हजुर, हजुर। मखुसा सुनां साली अथवा सुनां हेल्प याइ। अय् चाहिँ थौंकन्हय् छुं मरु का ला, ल्वहं हे मरु। मरु। छिपिं खः भतिचा मला, न्हू पुस्ता धायेमाल। थ्व टेक्नोलोजी नाप भति फमिलियर जुया भतिचा न्ह्यःने वनाच्वंपिं। हजुर, हजुर। उखुन्हु किजा केहेँपिं नाप एक दँ खँ ल्हाः वल छु। वया बरु दाइ झी नेपाली नं वने नु मला। अले झी चाहिँ झीगु नेवाः कन्टेन्टपिं धाइगु खासै उलि मरु नि। हजुर। नेवाः ख्यलय् लगे जुयाच्वंपिं नं उलि मरु नि। झीसं एकदम ध्यबा कमाये फइ दाइ धाः अप्रोच याःपिं नं दु छु। हजुर। तर इमिसं चाहिँ थन दुहां मवतले चाहिँ इमिसं चाहिँ व नितेशपिन्त चाहिँ पिनं जक खनाच्वन। हजुर, हजुर। मला, दुने गुलि थाकु धाः मस्यू नि छु। खः हे दाइ, अरे जुइ, थ्व सिचुएसनय् चाहिँ मनूपिन्सं वय् अब धाइपिं दइ छु, ओहो, कमाइ होला नि खै, युट्युबर यस्तो, होइन, भ्युज गइरहेछ, याउँ, त्याउँ। त्यही हो, इमित छु, इमिसं मस्यू नि छु। झी चाहिँ, हानं इपिं नाप किचकिच यानाच्वन नं मरु छु, आएर होइन, याङ छ्याङ होइन, तन्के जुइ छु, रबर तन्के जू थें। एन चाहिँ, हो, ए, ठुलो पैसा भयो, सिद्धियो। मखु ला खँ हे ल्हाये मखु छु। व तन्के यानाच्वनी हे मरु छु जितः। त्यो होइन, यस्तो होइन, याङ च्याङ धयाच्वन कि चाहिँ मखु ला न, व तन्के जुइ छु खँ। होइन, होला, होला, याङ च्याङ याना मखु ला, हो, सिद्धियो छु। अय्‌पिन्त चाहिँ व जवाफ बियाच्वनी हे मरु का। पासापिं जुइमा, परिवारै जुइमा छु। Not interested का, हो, सिद्धियो। ठुलो मान्छे पैसा भयो। अरे गाजी चाहिँ। थ्व बाहेक आः मखु, जिं फ्युचरय् थ्व ध्यबा कमाय् लागि थ्व बिजनेस याउ अथवा जब याउ नं अथे छुं सोच दु ला? स्वये मानि का दाइ, व चाहिँ सिचुएसन, फ्युचर सोचे मानि। 100% ध्यान चाहिँ थुके का मला। हजुर, भिडियोले जक्के छु, भिडियो मात्रै बनाउने सोच छ अहिलेसम्म चाहिँ। ए, छेँ छु याकः काय् खः कि गथे? याकः काय्। खः? हजुर। छेँ अथे स्वयेमाःगु मजबुरी अथे ला मरु नि। अरे मरु जुया हे खः सर। खः, खः। व खुसी लगे जुया छिपिं थें एक नापलाइबलय् मला। हजुर। जिं नं धाये व हे खः छु। थःम्हेस्यां यदि छेँ स्वयेगु पाय्‌सकं थःके व कर मरुसा। अच्छा। थःस्यां भति सःपिनिगु अन्डरय् सां ज्या यानाच्वँ धायेगु छु। अच्छा। व जुल थः नं अपडेट जुजुं वनी, मला, छन्हु न छन्हु ला झीगु पाः गय् यानाः मवइ। हजुर दाइ। मला, व सोच खः, तर आः व यक्व मनूतय्‌सं चाहिँ थ्व ध्यबा, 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 ध्यबा जक धाइगु छु। अच्छा, अच्छा। व हिसाबं नं वने मजिल। अच्छा। हानं मेगु हिसाबं स्वयेगु खःसा ला एटलिस्ट सस्टेन ला जुइमाल नि। उकिया लागि चाहिँ भतिचा थूपिन्सं, मला, भतिचा छगू प्लेटफर्म दय्‌का बिया अथवा भतिचा हेल्प चाहिँ यायेमाः छु। हजुर। थ्व ख्यलय् झी नेवाः ख्यलय् लगे जूपिं यक्व दु नि। हजुर। मला, तर न्हू पुस्ता चाहिँ पुलां पुस्ता भतिचा छगू ग्याप जुयाच्वन छु। अय् गुलि एक्सपिरियन्स याल? छु धाये दाइ थुइत, अब पहिलाको र अहिलेको पाः हे पाः का। आः पुलांपिं, आः झीसं छु हिसाबं क्यनेगु व, आः पुलां व थ्व चाहिँ पाः हे पाः धाये, उलि जक धायेका जिं। झी स्वकुमि पासापिन्त। अच्छा। आशाकाजी जुयाः न्ह्यागुसां छगू एक्ट याये ला? छु धाये वा, अथवा छगू मेसेज हे धायेमाःसा। I love you all धाये न्ह्याबलें। हजुर। अय्‌सा नितेशया आःतक खँ न्यनेबलय् चाहिँ, नितेशया चाहिँ छुं प्री प्लान, प्लानिङ धाइ छुं दइ मखु। मला, just go with the flow धाःथें जुल। हजुर दाइ। नितेश नाप सुं कोलाबोरेट याउ, सुं ज्या याये मास्ति वःसां नं। हजुर। नितेशत चाहिँ वय्‌कःपिनिगु कन्टेन्ट यल, अथे जुल धाःसा चाहिँ न्ह्याबलें तयार का, मला। खः दाइ। ज्यू ज्यू का, थौं एकदम बिजी स्केड्युलया बावजुद नं थन वल ला। अय् बिजी ला मखु दाइ। ज्यू ज्यू का, नितेश, thanks for coming ला। आः लिपा लिपा हानं मेमेगु प्रोजेक्ट हानं उके बारे खँल्हाबल्हा याये जुइ। आः थौंया लागि चाहिँ bye. Thank you for having me. हस्, thank you for coming. Thank you. हस् दाइ।